श्री हासो दाबलानी साहब जे अध्यक्षता में ही सत्र शुरू थी रहा। मां पहिरीं नासिक देवलाली में आयल ऐं हिकिड़े प्रीमियर एजुकेशन इंस्टीट्यूशन जा प्रमुख रतन चावला जी के निमंत्रण थो ॾियां त सिंधी भाषा के विकास में असांजे स्कूल कॉलेजनि एजुकेशनल इंस्टीट्यूशन जो छा रोल रहियो आहे ऐं छा नओं रोल थियणु खपे। रतन चावला जी। आयो लाल सभई चो बेड़ाई पार सभी शाहूकार। आदरणीय मंच ते एनसीपीसीएल जा सभी बानीकार, भारत में सभी आयल असांजा भाउर भेनरूं, अज इतने मूंखे नासिक जो प्रतिनिधि करण जो एक मौको मिलो आ। मां पंहिंजा विचार रखंदुसि। जीअं त सुबह के सेशन के अंदर राजस्थान के एकेडमी में आयल उन्होंने एक गाल कही, असा सिंधी में आयास तो 100% सिंधी खणी आयास, पैसा न खणी आयास। पर हाँ 70% पैसा आन अस वट, पर 30% बोली रही है। तो उन मथा मूंखे एक नंढी आखणी याद आई, माना गलती असा सभिन जी आ। एक बार वेठो, उन बार अंब जे वण ते अंब ॾिठई, दिल थियस खावा मां अंब। वण जे ते वयो, पेरनि सां वयो, हथनि सां टोड़ी, मुंहं सां खाधई, पेट में वियो। परियां खां बाग जो रखवालो ॾिसे पियो, चौकीदार ॾिसे पियो उनखे, भई त मुंहिंजे बाग में अची करे मुंहिंजे साम्हूं तो अंब खाए। पोइ लकड़ी खई, उन पुठियां ढुको ऐं उनजे पुठीअ ते लकड़ी सां मारी। हिन मतलब छा थियो, असां पंहिंजे हथनि सां पंहिंजे ॿारनि खे इंग्लिश सेखारी, ॿी भाषाऊं सेखारियूं, उहे भाषाऊं ग्रहण भी कई, पेट में वही। अॼु असां सोचूं था अरे छा थियो, हाणे लकुड़ खणी पुठियां बीठा आहियूं ऐं पुठीअ ते हणूं था ऐं रोए केर थो, असांजो उहे अबा ॾाढा, अरे बाबा पुट तोखे सिंधी नथी अचे। उन वक़्तु ग़लती असांजी हुई, माना असांजे वॾनि जी हुई, जंहिं असांखे सिंधी भाषा लाइ प्रेम न सेखारे करे इंग्लिश भाषा लाइ प्रेम सेखारियो। अॼु असां पछतायूं था। हाणे असांखे पर समय वयो कान्हे, जे राजस्थान वारनि चयो भई ख़तम थी वियो आहे। ख़तम न थियो आहे दादा। हाणे मां न हाणे 30 खां मथे निकिरंदी। असा देवलाली नासिक के अंदर जो कम शुरू किया, उन कम शुरू करण जे करे असांजे अंदर नौजवान हाणे जुड़ंदा था वञनि। असांजे जेके नोरूं आहिनि, जेके जस्ट शादी करे आयूं या जंहिंजूं 10-5 साल पहिरियों शादियूं थियूं, उन्हनि खे अॼु लॻे थो असां सिंधी न सिखी, असां ग़लती कई, असांखे हाणे ॿारनि खे सिंधी सेखारणु खपे। उनखे असां प्रोत्साहन कीअं कयो? के भी ॿार खे कुछ सेखारण लाइ या अॻिते वधण लाइ असां हमेशा लालच ॾींदा आहियूं, बेटा तूं हीअं कंदे तोखे हीअं मिलंदे, तूं हीअं कंदे तोखे हीअं मिलंदे। त असां भी थोड़ो उहो तरीक़ो आजमायो। असां तरीक़ो छा आजमायो? असां हिकु संकल्प कयो, हर महीने में सिंधियुनि खे किथे न किथे के न के तरीक़े सां घुराए करे उन्हनि जी हिकु नंढी वॾी मीटिंग कयूं। पोइ उहा मीटिंग भले मेडिकल चेकअप द्वारा हुजे, कुछ संगीत जो प्रोग्राम हुजे या ॿियो कुछ भी हुजे, असां हर महीने में एक प्रोग्राम खणंदा ईंदा आहियूं। भले योगा शिविर लगाईंदा आहियूं, जिते असांजा सिंधी परिवार 100-200-300 ॼणा अची मिलन, घट में घट उते अची मिलंदा, एक ॿिए सां सिंधी त ॻाल्हाईंदा, सिंधी ॻाल्हाईंदा, ॿारनि खे वठी ईंदा, ॿार बि ॿुधंदा त उहे बि सोचींदा अरे असांजा मम्मी पापा छा था ॻाल्हाइनि, इहा भाषा त असांखे ईंदी कान्हे। वो पाणे ॿुधी ॿुधी करे उन्हनि खे बि इंट्रस्ट ईंदो। असांजो सॼो कमु असांजे हिते चालू आहे। असां उन जे लाइ कॾहिं गज़ल प्रोग्राम रखंदा आहियूं, कॾहिं असां मेडिकल, कॾहिं असां नंढा वॾा प्रोग्राम कंदा आहियूं। हाणे हिकु वॾो प्रोग्राम असां हुते रखियो आहे,
10 अप्रैल ते असां प्रयत्न था कयूं। उन ॾींहुं असांजे नासिक जा असांजे देवलाली अंदर 600 परिवार आहिनि। नासिक जे अंदर सभु मिलाए असां 12 खां 15,000 असांजा टोटल असांजा सिंधी भाउर भेनरूं रहंदा आहिनि। उन्हनि सभिनि खे हिकु स्टेज ते घुराए करे, हिकु हंधि घुराए करे उन्हनि खे गॾु कयूं। छो जो अॼु ताईं असांजी जेकी हिकु भावना आहे, हाणे इन्हनि मां चङा ॼणा बि हिते वेठा आहिनि, कॾहिं रस्ते ते बस सिंधी मिलंदा आहिनि न, हीअं इन पासे मुंहुं करे हली वेंदा आहिनि। राम राम करण लाइ बि उन्हनि खे वक़्तु कान्हे। ऐं ॿी ॻाल्हि, हाणे असांजे एज में जेको 40 खां 60 65 ताईं, उहो त बि हिक ॿिए खे सुञाणियूं, छो जो असां सिंधी स्कूल में गॾु पढ़ंदा हुआसीं। अॼुकल्ह असांजा ॿार शहरनि जे अंदरि अलॻि अलॻि स्कूलनि में अलॻि अलॻि जॻह था पढ़नि, उनखे ख़बर ई कान्हे हे सिंधी आहे या हो सिंधी आहे, हो सिंधी आहे। रस्ते ते जंहिं महिल ॿार हिक ॿिए खे माना वञनि था कि सिंधी ॿार खे या सिंधी भेण खे या सिंधी छोकिरीअ खे केरु छेड़ींदो हूंदो, उनखे ख़बर बि नथी पए इहा असांजी सिंधी भेण आहे, तूं बचाईंदो कीअं, या किथे के छोकिरे खे कंहिं मारींदो हूंदो, असांजा ॿार जे पास थींदा उन्हनि खे ख़बर पवंदी हे सिंधी भाउ आहे असांजो। त इन लाइ सभिनि खां वॾी, सभिनि पहिरें सेशन में ॿिए सेशन में सभिनि सिंधी ॿोलीअ खे ॻाल्हाइण लाइ बचाइण लाइ ॻाल्हायो, पर सभिनि खां वॾी ॻाल्हि आहे असांजी गॾिजाणी जल्दी में जल्दी हिक ॿिए सां थियणु खपे, उहो बि सॼे फैमिली सां गॾु। जिते सम्झो मुंहिंजी फैमिली आहे, अजीत दादा जी फैमिली आहे, असां ॿई सुञाणियूं, पर अॼु ताईं न अजीत दादा जी मिसिस मुंहिंजे मिसिस खे सुञाणे, न मुंहिंजी मिसिस हुनजी मिसिस खे सुञाणे। इहो छा आहे? मेन त असांजे घरनि में असांखे हिक ॿिए जी गॾिजाणी थियणु खपे। जिते असां सुञाणूं भई अजीत कुमार जा हे ॿार आहिनि, हीअ धीउ आहे, हीअ नुंहुं आहे, हे पुटु आहे, हे पोटो आहे। ऐं अॼुकल्ह जेके शादियूं थियनि थियूं अलॻि अलॻि धर्मनि जे अंदरि, छो थियूं थियनि? असांजे घर जे अंदरि, हाणे मां हिन साल जून जे अंदरि नासिक डिस्ट्रिक्ट जे ब्रिलियंट ॿारनि खे फेलिसिटेट कयो। 150 ॿार आया हुआ, 150 ॿार। हुन मां 8-9 त CA हुआ, डॉक्टर्स, इंजीनियर्स, पोस्ट ग्रेजुएशन। इहे कंहिं महिल असांखे ख़बर पवंदा? जंहिं महिल असां गॾु ईंदासीं, गॾु रहंदासीं, उन्हनि खे फेलिसिटेशन कंदासीं, उन्हनि खे घुराए करे हिक ॿिए जी सुञाणप कराईंदासीं, तॾहिं ख़बर पवंदी भई असांजे, न त असांजे छोकिरियुनि जो, मुंहिंजे भेनरूं वेठियूं हुजनि, सॉरी माफ़, भई छा असांजा सिंधी छोकिरा किथे पढ़ियल उथनि, भई 10 पास 12 पास कनि था, कुड़ी वधनि था, धंधे ते वञनि था। अॼुकल्ह इहो ॻाल्हि कान अथव, सभु छोकिरा बि पढ़णु शुरू थी विया आहिनि ऐं सुठी सुठी पोस्ट ते सुठी सुठी उन्हनि एजुकेशन वधी आहे। मुंहिंजो सभिनि खे, माना सॼे भारत मां आयल सभिनि प्रतिनिधियुनि खे निवेदन आहे त पंहिंजे पंहिंजे पंचायत जे अंदरि महीने 2 महीने में गेट टुगेदर इहो रखो, सभिनि ॿारनि खे, सभी फैमिलियुनि खे घुरायो, उनजे अंदरि हिक ॿिए खे सुञाणींदा। ऐं असांजा ॿार ॾिसो, असांजा बि छोकिरा सुहिणा आहिनि, असांजी छोकिरियूं बि सुहिणियूं आहिनि, पर जॾहिं उनखे ख़बर ई कान्हे सिंधी आहे की न केरु आहे। विषय सिंपल आहे, विषय सां पकड़े करे ॿियो बि 2-टे ॻाल्हियूं डेवलप थींदियूं आहिनि। रोल असांजे एजुकेशनल इंस्टीट्यूशन जो रोल सिंधी भाषा जे विकास लाइ, वाधारे लाइ छा आहे, छा हुयो, छा आहे ऐं छा थियणु खपे, मेन विषय उहो आहे। उन आसपास में कई ॻाल्हियूं डेवलप थियनि थियूं त उहे बि चवणु खपनि, ॿुधणु खपनि। तव्हां थोरो टू द पॉइंट ते एलोबरेट कयो। सभिनि खां पहिरियों अॼु असांजे माना नासिक जे अंदरि त हिकु बि सिंधी स्कूल रहियो कान्हे। असांखे सिंधियुनि खे सिंधी ॿोली कीअं अचणु खपे, कीअं वाधारो थियणु खपे, इन लाइ असां इहे आउट ऑफ वञी करे असां इहे एक्शन सिंधी समाज खणूं कयूं था, जंहिं करे असांजा ॿार घटि में घटि सिंधी ॻाल्हाइणु सिखनि। छो जो स्कूल जे अंदरि असांजा पेरेंट्स उन्हनि खे सिंधी, असांजो ख़ुदि जो स्कूल, मां ख़ुदि 84 जो लास्ट बैच जो मां स्टूडेंट आहियां। उन खां पोइ असांजे देवलाली में डॉक्टर गुजर सुभाष हाई स्कूल जे अंदरि सिंधी स्कूल बंदि थी वियो। त उन खां पोइ जेके बि ॿार आहिनि, असांजो त इहो ई प्रयत्न रहंदो, हाणे उहे भले सिंधी स्कूल न अचनि, घटि में घटि सिंधी त ॻाल्हाइनि, त उन सिंधी ॻाल्हाइण लाइ इहे त एक्टिविटीज़ असांखे करणियूं पवंदियूं। जे इहे एक्टिविटीज़ न कंदासीं, हिक ॿिए सां मिलंदासीं न, त पोइ कीअं ख़बर पवंदो ऐं असां छा कंदासीं, कीअं कंदासीं। त इहो, ऐं इन साल असां आशा चांद जी जे अंडर जे अंदरि देवलाली जे अंदरां 15 खां 20 ॿारनि खे सिंधी बेत सेखारे करे असां कॉम्पिटिशन में आयासीं। ऐं असांजे स्कूल जा ई
चङनि ॿारनि उनमें भाग वठो, उन मां हिकु ॼणे खे सेकंड प्राइज़ मिलियो वेतन जे अंदरि। ऐं असां पंहिंजे संस्था जे तरफ़ां डाइल्यूट करण जी ज़रूरत आहे, जेके मेन मक़सद आहे, उद्देश्य आहे, उन्हनि खे असां ॻाल्हाइण वारा कंदा आहियूं। नंढी नंढी ॻाल्हियूं जेके थी चुकियूं उहे रिपीट न कयो।